बेगामा के मजाक देखण आळ्यां नै, सुणन आळ्यां नै म्हारी राम राम। बेबे, एक मजाक की बात बताऊं तन्नै। बता। तो बेबे, कट्ठे हो रहे थे मोर। अच्छा। और बेबे प्याऊं प्याऊं कर, जब वो गरजै है ना राम। हाँ। और बारिश और सामण में के सुथरे बोल। सुथरे बोल्या करें। एक काग नै सोच्या, अक मैं भी है ना, मैं भी मोर बन जाऊं तो। अच्छा। और मैं भी लगा ल्यूं पंख। तो वे को मोर मर रहा था बेचारा, मोर उसी चुग चुग के न काग नै बांध्या जापता। हाँ। और लाके हैं, और वे मोरां में जाके बोल्या। अच्छा। मोर न्यू करे प्याऊ प्याऊ, और वे काग न्यू करे कहाँ। बोले, अरे मारो इसका। हाँ। बोले, म्हारे बीच में आण के छड़दम तार रहा सै। और तब वे उन्हें मार मार चूंच और वो भजा दिया। अच्छा। और तो भजा दिया तो बेचारा नाराज होके ना, और अपने काबल, उसमें काफले में आया। हाँ। तो वे वो बोले, बोले, अरे मोर आ गया। हाँ, कागा में। कागा, काग बोले, बोले, अपना मोर आ गया। न्यू बोले, के काम इसका? बोले, यू करेगा प्याऊं प्याऊं, आपां कां कां करा। बोले, मारो इसका, दबा दो। उड़े तो भी दबा दिया। उड़े तो भी दबा दिया। तो वे वो न्यू नहीं कहा करे, बोले, ना घर का रहा, ना घाट का। ना घाट का रहा। और तो बोले, एक तो या कहा करे, अक ना घर का रहा, ना घाट का। हाँ। हैं? तो बोले, धोबी का कुत्ता घर का न घाट का। घर का न घाट का। और एक न्यू कहा करे, बोले, बुगला चल्या हंस की चाल, हाँ। बोले, अपनी भी भूल गया। हाँ। तो वे वो कां कां करना तो ते भूल्या कोन्या ना, पर वो मोर रहा ना काग के भी नहीं रहा। अरे मैं एक बात सुन ले, तेरे ते मैं तावली सुनाऊंगी रे। अच्छा। हाँ, तो वे एक जनी दवाई लेने जाती है शहर। अच्छा। और वे भी अपना इसे रुपये ले रही वे, कोई मतलब दो चार एक हजार, अगर भाई अपनी दवाइयाँ जोगी। हाँ। तो वे और बस स्टैंड पर खड़ी बस, और उसमें कोई नहीं बैठा, एक छोरा छोरा बैठा। तो वे वह तीन वाली सीट पर वह जा बैठी। अच्छा। और ड्राइवर जा रहे थे रोटी खाण। तो वे इब उनने आपस में एक छोरी थी, एक लुगाई थी, मतलब वो है, अच्छा। चढ़ गई बस में। उनने देखा, बस सारी बस खाली पड़ी। तो उस छोरी ने उस लुगाई कानी इशारा करया, अक आड़ै आ जा। आड़ै आ जा। तो वे वा पा री थी गल में जो इसी होया करे। हाँ। और कानां में बाले, बे घणियां ते तो कह लिया, बे टूम पहर के ना जाया करो था। पर एक आधी का जचती कोन्या। कोन्या जचती। और तो बे उसका धोरा बैठ गई हुआ। तो वे धीरे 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 इतना रोटी खा के आई, इतना बस भर गई। हाँ। बस भर गई तो वे इब बतलाओ भी कि जाना तने, के ल्याओगी, दवाई ल्याऊंगी, मैं भी छोरी ने दिखा के ल्याऊंगी। तो वा बोली, आए मौसी, बोला, इसका तू, बोला, कौन सा डॉक्टर का आया करे? मौसी बना दी। मौसी बना दी। हाँ। और तो वो बोली, आए मौसी कब है? बोले, और मैं तो मौसी का करूँ, मेरी माँ कान क्यों जो? अच्छा। बोले, अच्छा, बेबे मौसी के लिए कोई बात नहीं। हाँ, अच्छा, और वे पाछो छोरा बैठा, उनकी सारी बात सुनता। अच्छा। और तो इब उसकी देख लिया, वा बोली, राम, जब न्यू होया ना, वह शहर में बड़ लिए, उते एक झोला में तो रुमाल काढ़्या। तो बोली, ए मौसी, शीशा खोलिए यो, बेरड़ साइज में। बेबे उती शीशा खोल दिया। और बेबे वा न्यू जाकी कानी शीशा कानी बैठी थी, और उसी न्यू करके उसका आगे ही कर लिया न्यू। हाँ। ए मौसी उड़ गई। हाँ। तो बेबे थोड़ी हाण तो हुई थी, चलती नहीं इतनी हाण में, मतलब वा न्यू बैठ गई सिर पकड़ के। भाई, मेरा तो बेरा ना क्या हो गया, ले मौसी मैं दाबूंगी, ए मौसी ले मैं दाबूं, न्यू लागी कर। हाँ। ए मौसी ले मैं दाबूंगी। और तो ला मेरे गोड्या में टेक ले सिर ने। हाँ। तो आज धीरे धीरे भी उसका कांधा का लाग गई न्यू। होगी बेहोश? हाँ, बेहोश ही हुई। फिर के रखे कतरा में? और तो बेरा ही नहीं, तो वे आ गया शहर। शहर आ गया तो बोलिए, भाई, आड़े रोक दे, इसका मेरी मौसी का तो बेरा ना के हो गया, और सवारियां ने के बेरा, छोरा छोरा ने बेरा, के पाछा आई से। हाँ। इब छोरा ने सोच लिया, वो ठगनी है। तो अर इसकी ठगेंगी, अर इसके या गल में है टूम सी थी, काढ़ेंगी रे बाले काढ़ेंगी। तो वे छोरा बड़ा अच्छा था, इसे इसे माई के लाल बोला चाहिए का तो। हाँ, मदद करनी है। मदद करनी। तो वे उनने डटवा के बस के शहर में, और बोला, भाई, हम तो ऑटो करके ना रीति डॉक्टर का ले जावा, मेरी मौसी का तो बेरा नहीं क्या हो गया। तो छोरा भी उड़े उतर लिया। हाँ। तो वे एक ऑटो वाला आया और वह बोलिए, भाई, इतनी लटवाई है इसमें, और किसे डॉक्टर के ले जानी से मेरी मौसी। तो छोरा बोला, वो लटवा दी उसमें। और छोरा भी उसमें बैठ लिया। न्यू बोली, तू इसमें क्या तो बैठा है? न्यू बोला, क्या तो है, मन्ने भी डॉक्टर का जाना है। कौन सा का जागा? बोला, डगर जाऊंगा मैं, मेरा आवा जब बता दूंगा मैं। वो बोला, फिर भाई न्यू तो बता दे। न्यू बोला, अरे मैं डटवा लूंगा, मेरा डॉक्टर की दुकान आ गई, मैं डटवा लूंगा, तू भी इतना तगाजा ना करे। वो बोल्या, बोल्या, तन्नै सारी सीट पै लुटा दिया अर सिर ला री न्यू, गोडा ला री। हाँ। बोल्या, और सवारी नी बिठाणी मन्नै। न्यू बोली, सारी सवारियां पीछे दे दें, चार सवारी बिठांदा होगा तू, पांच बिठांदा होगा, मैं दे दूंगी तन्नै 100 रुपये। अच्छा। अर तो 20 रुपये लेवै। अर तो बेबे वो न्यू बोल्या, ठीक सै, तू दे दिए मन्नै तो। फेर न्यू बोली, ले, 100 का पकड़ तू इब भाई। न्यू बोल्या, ना उड़ै दे दिए। अर तो बेबे, इब वो बोल्या, रे ड्राइवर, ऑटो आले, बोल्या, यू पेच पड़्या भाई, तेरे आला का खुल गया ही तो, पाछै नै के खुल गया। ओ छोरा बोल्या। ओ छोरा बोल्या। वो बोल्या, कित? बोल्या, देखियो। अर तो भी बैठ गया, बोल्या, देवरा तळान सी, ओ तळान। न्यू बोल्या, ये ठगणी है कि लुटेंगी, या इनकी मौसी कोनी। हाँ। मैं कहूँ, उड़ै रोक दिए। बोल्या, अच्छा। तो वे दोनों जने बतला लिए। अर वो भी शीशा में कोनी देखदा रहा, आगे शीशा नहीं ऑटो वाला। हाँ। और वो न्यू बोल्या, मन्नै वीडियो बनाणी है, सबूत चाहिए। हाँ। अर तो वे उनका न्या करके ना, उसका मुंह क्यों करके, अर वो न्यू लग गया करने, हेलो, हाँ, आऊँ हूँ, माटो में बैठा हूँ, इब आ जाऊँ हूँ। हाँ, हाँ, उसे अस्पताल में आऊंगा। अर वे वो वीडियो बनाई, अर वे उसके बाले काढ़ लिए, गोड्या में लुटा री थी। हाँ, ओट करके काढ़े। ओट करके काढ़ी गई, न्यू मतलब पाछा मुड़्या तो पाछा मुड़्या रहा, उनका न्या वो करे रहा। हाँ। तो बेबे वो छोरा इतना होशियार, बेबे उनकी वीडियो बना गया। अर तो बेबे इब आगे बोली, भाई रोक दे आड़ै। ऑटो आला नै बोली, अर बोल्या, इतनी आड़ै लुटाई राखे के मेरा भाई सै आड़ै। अर बोल्या, हम उसती बुला ल्यावां। अच्छा। वो छोरा बोल्या, बोल्या, ऑटो ले चालांगे, तेरा भाई कड़ै रहवै तेरा भाई। हाँ। उड़ै ऑटो ले चालो। न्यू बोली, होर उड़ै ऑटो की भिड़ी भिड़ी गालां में लेके बड़ांगे। बोल्या, फेर आड़ै बैठा रहूंगा यू। यू आड़ै बैठा रहवैगा थारी बाट में। हाँ। बोल्या, गेल चालांगे। न्यू बोली, ना, गेल्या कोन जावां, तू क्यां तै बोलै बीच में? न्यू बोल्या, क्यां तै, इतनी हाण में घणे इकट्ठे हो गए। होए जा करें। इकट्ठे हो गए तो बोल्या, के हो गया, के हो गया? बोली, या बीमार हो रही सै मेरी मौसी। अर बोल्या, उसकी बुला के ल्याऊँ मेरा भाई नै। अर बोल्या, न्यू कहो है, उड़ै ऑटो ले जावांगे। फेर बोल्या, ठीक सै, ले जाओ ऑटो। बोल्या, उड़ै कोन्या ऑटो करा। बोल्या, फेर एक जणी आड़ै रह जाओ, एक जणी बुला ल्याओ। हाँ, जां दोनों। हाँ, तो दोनों जावांगे। बोल्या, ना, दोनों तो कोन जा सकते। वो बोल्या, इतने आदमी थे। न्यू बोल्या, भाई, बात सुन लो। फोन करया उसकी, पहले फोन मारया पुलिस में, कड़ा आ जा। तो पुलिस आगी। बोल्या, के बात है? न्यू बोल्या, जी, इसका गल में जो या थी एक टूम सी, जो नाम लेणा हो ना। हाँ, उनके बोल्या, बेरा नी, वा टूम थी, के थी। हाँ। मैं नाम ना जानदा, इसके काना में ये थे बाले। बाले। बोल्या, ये काढ़ लिए इसके, अर या इनकी ना मौसी लागदी, ना बेबे लागदी, ये थी जानदी भी नहीं। मैं जब पहले मैं बैठा था बस में, अर ये बाद में आई ना, आपस में सारा करया, कड़ा आ जा। अच्छा। तो बोल्या, ये है, बोल्या, ठगणी, चोरटी। तो पुलिस आला बोल्या, भाई, के सबूत है तेरे धोरै? हाँ। अक इन्नै काढ़ी है, या ना भी पार क्या ही हो? न्यू बोल्या के देख्या वीडियो। देख्या। तो वे दिखा दी वीडियो। तो बोल्या, भाई, तन्नै क्यूकर, तू तो घणा स्याणा, पुलिसिया बोल्या, तू म्हारे तै भी स्याणा। और? तन्नै क्यूकर समझाया इनके सारयां नै? न्यू बोल्या, मेरी माँ बीमार होगी थी एक बार। अर दाखल होगी। अर मेरी बेबे न्यू बोली, भाई, मैं फेटण आऊंगी। बोल्या, मैं मेरी माँ धोरै था। मैं बोल्या, बेबे, आ जा। मेरी बेबे बैठ ली रिक्शा में। अर रिक्शा में एक ठग बैठ लिया, इन बरगा चोर। न्यू बोल्या, ए बेबे, कौन सा अस्पताल में जाणा तन्नै? बोल्या, मन्नै, ये मेरी भी माँ दाखल हो रही है। बोल्या, भाई बाहण बन के खूब बतलाए। अच्छा। अर बोल्या, ओ रिक्शा आला तो रिक्शा चलावै था, मेरी बेबे तै बेरा नी के सुंघा दिया। मेरी बेबे चैन पा रही थी, बाले पा रही थी। हाँ। अर उड़ै काढ़ के ना वो गोड्या में लुटा रहा, अर उन तै न्यू बोल्या, अरे भाई देखियो, मैं वा रेहड़ी ही लिया, मेरी बेबे नै घाल लूंगा। हाँ। रेहड़ी का ओडा लेके ना तो भाज गया, अर दो जण्या नै खड़े कर गया। वो कई हाण तै तो बोल्या खड़े रहे। फेर भाई कई आदमी हो गए कट्ठे, बोल्या आया ही नहीं, एक जणा न्यू कह के गया था। फेर और हो गए कट्ठे, वे बुलाए, हाँ। डॉक्टर भी बुलाए। डॉक्टर नै वा होश में ल्याई, जब उसकी बताई, हाय मेरी तो चैन कोन्या, हाँ। मेरे तो बाले कोन्या। अरे भाई बोल्या, मैं, मेरी बेबे की चोरी हो रही थी ना, मैं समझ गया कि ये भी उसे बरगी पाऊंगा। घणा स्याणा छोरा। बेबे घणा स्याणा छोरा। हाँ। अर वे उन्हें पकड़वा के ना, अर वो तो जब अपणा काम गया। हाँ। तो न्यू बोल्या, ताई सावधान रहा करो, बोल्या, ये बसां में ना बकसते। कोई ना बकसते। हाँ, बोल्या, ये ऑटो में नहीं, ये जब वे तो बैग नै टटोल लेंगी। बेरा ही नहीं न के, मतलब, इसा चालाकी खेल रहे, बोल्या, धोरै बैठी रही है, बैग में तै काढ़ देंगी चीजां नै। बोल्या, हनी तो सावधान रहा करो। तो बेबे, थमने भी कहूँ हूँ कि बेबे सावधान रहियो, बस में जाओ, ऑटो में जाओ। एक बार मेरी गेल भी बणी थी, मैं ऑटो में बैठी थी, अर बेबे दो जणी बैठ ली, उनने भी इशारा करया। अर मेरे बटुआ में 1400 रुपये थे। और मैं 20 का देख्या ऑटो आला, तेरी वा चैन भूल गई बैग की, हाँ, बंद करनी। बंद करनी। खुली है, मैं पीसे देण लगी, मेरा ऑटो का ध्यान हो गया, बटुआ ऊपर पड़ा था, उठा लिया। हाँ। मन्ने ध्यान ना करया, मैं केले लेण लगी उतर के, देख्या बटुआ है नहीं। और ऑटो में मैं न्यू भी देख्या कि भाई मतलब बटुआ काढ़, वो ऑटो वाला तो जा लिया। इतना जा लिया। और वो रेहड़ी पर गई, इतना जा लिया, किट्टो है। करटो। तो वे बेइयां सारे करे हैं, बैठे हैं, तो सावधान रहना। राम राम। राम राम।